छोटे छोटे शेर हे, मतलब लइका टाइम में खिलाथे माता जी ह शेर मन ला। अउ ये जाही रायपुर जाही ह, ये जाथे खुर्सीपार ले जाथे ह। अच्छा। करीब ये 14 फीट माता हे। अउ बहुत सुंदर माता हे, एकदम थोड़ा सा नया यूनिक टाइप में ये भी माता हे। ये राक्षस थोड़ा से ग्राहक के डिमांड से बने भाई कि मोर राक्षस ला थोड़ा सा खतरनाक ही बनाना है कि ये हिसाब से बनावे ला। मूर्ति जाथे चौकी बांधा। अच्छा। ये मूर्ति करीब 15 फीट के हाइट में हेबे हे। सब्बो माता के बारदाना साड़ी हे ना, ओरिजिनल कोई साड़ी नो हे। अरे बाप रे। बाकी देखे में ऐसे लगत कि ओरिजिनल साड़ी पहने ऐसे लगत हे। हाँ, हे 13 फीट के मूर्ति हरे, ये जाथे भानुप्रतापपुर जाथे ह। नमस्कार, जय जोहार, जय माता दी आप सबो संगवारी मन ला। जैसे कि संगवारी हो, आप मन जानते ही हो, 15 अक्टूबर से नवरात्रि चालू होने वाला है और माँ दुर्गा के मूर्ति के काम जोरों शोरों से चलत हे। मूर्तिकार मन पूरा भिड़े हुए हैं काम में। तो आज हमन आए हन ग्राम थनौद में मूर्तिकार प्रेमलाल चक्रधारी जी के यहाँ, और यहाँ के जो है दुर्गा मूर्ति के जो है तैयारी कतेक होहे, आप मन ला दिखाबो, बिल्कुल बने रहो। और बहुत बड़े बड़े जो है मूर्ति यहाँ बनथे और अलग अलग रूप में आप मन ला देखे बर मिलही। तो पूरा आप मन ला दिखाबो आखिर कतेक बड़े बड़े जो है मूर्ति हबे और कहाँ कहाँ जाथे। तो बिल्कुल बने रहो। और हमर बीच में मूर्तिकार भैया हबे, गोठ बात करबो और पूरा डिटेल से बताही भैया। तो भैया, हमर बीच आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। हाँ भाई। आप मन के अपन परिचय बताहू। मोर नाम है राजेश कुमार चक्रधारी, मूर्तिकार, ग्राम थनौद। जी, तो सबले पहली तो आप मन ह ये बताओ भैया कि आप मन ला बनात के साल होगे मूर्ति? मैं तो 12 साल से स्टार्ट करों मैं ह। स्कूल जात रहूँ तो मोर बाबूजी बोलिस कि अब स्कूल मत जा, मोर जो परंपरा चलत हे गणेश जी, दुर्गा जी के, ओला आगे बढ़ाना है कहिके। मैं केहेंव चल ठीक है, ये बात ला तो मोर मन मानना भी है, काय अच्छा चीज़ है रे भैया। जी बिल्कुल। तो मूर्ति के बारे में हमन जानथन भैया, हमर पीछू में मूर्ति दिखाई देत हे माँ दुर्गा के, अउ अलग-अलग और देवता है, तो एखर बारे में बताहू कि ये मूर्ति के कैसन टाइप के रूप है और कतेक फीट है, कहाँ जात है? ये मूर्ति ह अगल बगल में तो श्री राम जी अउ लक्ष्मण जी हेबे, ऊपर में बजरंग बली हेबे। ये मूर्ति जाथे चौकी बांधा। अच्छा। ये मूर्ति करीब 15 फीट के हाइट में हेबे ह। अउ बहुत सुंदर मूर्ति है, एकदम नया, ए साल नया रूप में बनाए हे मूर्ति ला। बिल्कुल। माता रानी ला। तो ये बार जो है लोगन मन ह नया रूप देखही। हाँ, नया रूप देखही। अउ ये जाथे चौकी बांधा, जो अपन जाल बांधा साइड हेबे ह। अच्छा, तो एला बनाए में कतेक मेहनत लगे होही भैया तभो? अब मेहनत तो बहुत लगे, बाकी हमन का है ना, एक ठी मूर्ति ना एक दिन, मतलब एक ठी मूर्ति नहीं पकड़न हम काम करे बर, कम से कम एक मूर्ति में 20 मूर्ति चलथे। अच्छा। तो कोई मूर्ति 2 दिन लगथे, कोई मूर्ति एक हफ्ता लगथे, ऐसे हवे ह। ए तरफ भी अउ देखथन भैया, बड़े बड़े मूर्ति हवे आप मन के पास। तो ये जो है माता के जो है आकार के, मतलब कतेक फीट के होही है? ये भी मूर्ति ह कम से कम 13 फीट के हवे। अउ ये माता ह ज्वाला माता के हवे ह। मतलब माता ऐसे कि जलती हुई माता है ये। जी जी। अउ ये ह रायपुर जाथे माता ह। ये मूर्ति में अभी पूरा काम कंप्लीट हाँ, अभी कंप्लीट नहीं हुई, बचे अभी। ए हमर बीच में और दिखाई देथे माता। ये जो माता है, ये जाथे खुर्सीपार ले जाथे ह। अच्छा। करीब ये 14 फीट माता है। और बहुत सुंदर माता है, एकदम थोड़ा सा नया यूनिक टाइप में ये भी माता है। जी, अभी ये में काम पूरा नहीं हुआ? काम थोड़ा सा बाल के काम बचे हुए, बाकी तो बाकी के कंप्लीट हुए। जी, तो ये साल भैया आप मन के पास कतेक ऑर्डर आए होही मूर्ति के? ये बार तो मोर कर 65 मूर्ति के ऑर्डर हेबे। अउ यहाँ ये वाले, मतलब मोर तीन गोदाम हेबे। अच्छा। जेमे ये आप मन अभी जो हेबो, ओमे 20 मूर्ति हेबे। बाकी दूसरे वाले गोदाम में मोर 40 मूर्ति हेबे। अच्छा, और ये आगू में जो है हमन शेर वाला रथ दिखा हाँ, ये रथ वाले मूर्ति है, ये जाही तुमड़ीबोड़ी है। अच्छा, तो के फीट के होही भैया है? ये पूरा 12 फीट है। जी। और ओकर लेफ्ट साइड में हमन ला दिखाई देत हे, नंदी में सवार है। ये हा हरे, रायपुर गुढ़ियारी के हरे हा। और ये जो नए, का बोलथे, कुछ महाकालेश्वर के रूप में भी है। जी। गोल्डन कलर हो है भैया? हाँ, पूरा गोल्डन हो है और नंदी ब्लैक हेबे। बहुत सुंदर मूर्ति बनी है, एक झांकी के रूप में तैयार होथे ह। जी जी, बिल्कुल। आप मन के पास जैसे बात करबो, दुर्गा मूर्ति बनाए के शुरुआत आप मन ह गणेश पक्ष से पहली चालू कर देथो का? हाँ, सबसे पहली स्टार्टिंग तो गणेश माता के होथे। माता जैसे कि हमन अभी होली मानबो, त काम चालू कर दो माता जी बनाए बर। अच्छा। त 3 महीना तक तो दुर्गा जी काम करथन। जेला अगर ऑर्डर देना है, अपन हिसाब से बनवाना है मूर्ति, वो मार्च में आके ऑर्डर हमला दे सकत हो, काबर ओखर हिसाब से बनी फिर मूर्ति है। जी, एक बार नंबर बोल दे रहन भैया। मोर नंबर है 7974025493, ये मोर नंबर हरे। मोर नाम है राजेश। जी, ऑर्डर दे सकत हो आप मन ला बनवाना होही तो पहली ला ऑर्डर दे लगही संगवारी हो। भैया, ये मूर्ति के बारे में बताओ, ये कमल फूल में बैठे है माता रानी। ये माता सरस्वती माता ही है, अपन दुर्ग में जाथे ह। और ये माता थोड़ा से अलग हेबे, काबर वो स्टैंड में जब बैठत ना तो पूरा पानी के अंदर में माता रहना है ला। अच्छा, तो और वाटर प्रूफ नीचे के बने हे यहाँ। अच्छा, तो वाटर प्रूफ ला भी आप मन बना के? हाँ, हमन बनान भाई, नीचे जो है ना पत्ता दिखात ना, हाँ, हाँ। वो वाटर प्रूफ है, बन के है, पहले से तैयार है भैया। ये भी एकदम यूनिक लगा। हाँ, ये भी यूनिक है, हाँ। ये भी कम से कम 12 फीट के माता है। 12 फीट के है एकदम। छोटे मूर्ति नहीं बनाओ का भैया आप मन? छोटे मूर्ति तो नहीं बनाना हमन, कम से कम हमर स्टार्ट रहथे 6 फीट के। 6 फीट से स्टार्ट? 6 फीट स्टार्ट है भैया। अच्छा, 6 फीट से स्टार्ट करथो तो कम से कम में कतेक राहत होही दुर्गा मूर्ति आप मन के, मतलब कोई रेट के बात करबो, कीमत? अब कीमत तो ऐसे कम से कम में। कीमत तो ऐसे रहथे कम, हमर यहाँ 1,10,000 तक लास्ट रेट हवे माता जी के है। जी। और शुरू स्टार्टिंग में 20,000 के हवे। जी, बिल्कुल। ये माता जी के बारे में बताओ भैया आप मन। ये माता जी है शिव जी, और शिवलिंग में मतलब ऐसे कि माता ना शिवलिंग ला पोटार के रखे हवे, ये रूप में हवे। जी, तो ऑर्डर देत होही तो मन हा फोटो दे देत होही भैया पहले ले आप मन ला कि ऐसन टाइप के बनाना है करके? हाँ, नहीं, अब का है, देख, ऑर्डर दे के समय ना, कम से कम मोर 70 ग्राहक हेबे। अच्छा, परमानेंट ग्राहक? परमानेंट 70 ग्राहक हेबे, तेमे ना 30 ग्राहक ऐसे है कि वो बोले थे मोला, "राजेश भाई, तोर हिसाब से बना मूर्ति।" अच्छा। हमन फोटो नहीं देन, काबर हम फोटो देते हैं, मूर्ति बिगड़ जाथे। और ते बनाथस तो मूर्ति अच्छा रहथे। ये पाय के ना मोर हिसाब से ना 30 मूर्ति बना के मैं रेडी रखथों मैं। आँखी मूंद के मतलब भरोसा कर देथे। भरोसा कर देथे मोर ऊपर। एमे तो छोटे-छोटे शेर भी दिखाई देथे। हाँ, ये छोटे-छोटे शेर हेबे, मतलब लइका टाइम में खिलाथे माता जी है शेर मन ला। और ये जाही रायपुर जाही है। अच्छा, एमे भी काम बचे हुए? एमे काम बचे हे एमे। अच्छा, ये भी एकदम यूनिक लगत हे। बड़ा सुग्घर माता, एकदम लइका, मतलब शेर के बच्चा मन ना, एक ठीक पकड़े हेवे पकड़े हे, और खिलाते हुए हेवे है। एकदम लगत भी है एकदम बढ़िया। हाँ, पूरा तैयार होही तो जबरदस्त लगे, सुंदर लगे, बिल्कुल। चलो बढ़िया, ओती अउ देखथन भैया, ये माता जी हा के फीट के होही भैया? ये माता जी है 6.5 फीट के हेवे। 6.5 फीट के। हाँ। पूरा मतलब 15 तारीख के जैसे नवरात्रि चालू होही तो पूरा 15 तारीख के आत ले पूरा काम चलही कदे? 15 तारीख तो नहीं चले, कल 14 तारीख तक चलही। 15 तारीख तो देना हेबे। हाँ। कल हमन लास्ट एकदम डेट बनान कि कल पूरा काम कंप्लीट करना हेबे। और का है, थोड़ा श्रृंगार विंगार है, थोड़ा देखे वेखे बर लगथे। पर हमर मन के जो काम रहथे ना, वो 3 दिन, 4 दिन पहले हमन पूरा काम ला कंप्लीट करके रख देथन, ताकि ग्राहक हमला कुछ बोले मत। जी, ये तरफ हमन देखत हन माता जी के पूरा नौ रूप देखे बर मिलत भैया। ये माता जी के बारे में बताओ, कतेक कतेक फीट हे और कहाँ जात हे? ये माता जी जात हे हमर ये तरफ रणवीरपुर, जे साइड धमधा साइड हेबे हा। ये गाँव हा तो रणवीरपुर हरे हा, बाकी इलाका ओकर धमधा हरे हा। अच्छा, अच्छा, धमधा तहसील में पड़त होही। हाँ, धमधा तहसील में पड़त हे। जी। और ये माता के बड़ा सुग्घर हे भाई कि हाँ। ये बारदाना साड़ी पहने, सब्बो माता के बारदाना साड़ी है ना, ओरिजिनल कोई साड़ी नहीं है। अरे बाप रे। बाकी देखे में ऐसे लगत कि ओरिजिनल साड़ी पहने ऐसे लगत हे। हाँ, हाँ, बिल्कुल। ये कलाकारी है आप मन के अंदर। ये मतलब हमर थनौद में के जो कलाकारी ना, यही एक कलाकारी हेबे, जो मिट्टी ल भी ना बोले तो सोना बना देथे। वाह, वाह। बाकी ये तो माता मूर्ति, ये मतलब मूर्ति ऐसे चीज हेबे, हमर हाथ ला हमर भगवान ऐसे बना के दे हेबे कि हमर माटी ला धरथन अउ माता बन जाथे। बिल्कुल। अतना सुग्घर हमन ला बना के दे हमन ला माता हा। बिल्कुल। बस यही हमर भाई ओकर मन के कहीं ना कहीं माँ सरस्वती साक्षात विराजमान है आप मन के ऊपर, जो ये जादूगरी आप मन के हाथ में देखे बर मिलथे। ये माता जी मन के अभी काम बहुत बचे है, तो ये भी जो है कंप्लीट होही। ये माता जी मन, एक ठी माता जी है मोर गाँव के रे, जो ला मैं हर साल में दान में देथों, मैं मोर तरफ से मैं हा। अच्छा। करीब से मोला मोर बाबूजी के देवत हे भाई, 20 साल तो हो गए हे। अच्छा। और एक ठी सरस्वती माता देथों मैं यहाँ गाँव बर, दो, एक सरस्वती माता और एक अम्बे माता। जी। ये अपन तरफ से मैं दान में करथों मैं एला। बिल्कुल, ये बहुत सुघर बात है भैया। आप मन हा गाँव में हो तो गाँव के लिए घलो कुछ करना जरूरी है। हाँ। ये तरफ जाके देखथन भैया, ये कतेक फीट के है, कहाँ जात होही? ये हा है 13 फीट की मूर्ति है रे, ये जाथे भानुप्रतापपुर जाथे है। अच्छा। और ये भी बारदाना साड़ी पहने माता जी है। और मस्त नीला कलर में साड़ी है एखर। भैया, अभी श्रृंगार करो बचे हे, कंप्लीट नहीं श्रृंगार अभी एखर माता के। श्रृंगार के जैसे अपन बात करे हो तो मैं ये चीज ला भी पूछना चाहूँ, मूर्ति तो आप मन बना देत हो, हाँ। तो पूरा श्रृंगार वाला काम ला भी आप मन करथो कि ये बाहर से कैसे बुलात हो आप मन हा श्रृंगार करैया? ये देख, श्रृंगार के काम ल ऐसे करथन हमन हा, जैसे कि 200-300 किलोमीटर से दूर से आथे हमन पास बाहर से, छत्तीसगढ़ से बाहर से आना हेबे, तो ओमन बोलथे कि भैया इतना दूर कहाँ आबो, ये पाय के ना हमन श्रृंगार के भी ला कंप्लीट ले लेथन हमन। अच्छा। मतलब वही 15-20 मूर्ति हमर श्रृंगार के रहथे, बाकी ये तो ग्राहक के डिमांड रथे ओहा। अच्छा, कोई कोई ग्राहक मन हा खुद अपन लात होही सामान ला भी। हाँ, अपन हिसाब से ला लेथे अभी। जी, ये वाला मूर्ति के बारे में बताओ भैया, एकदम यूनिक लगत हे, वो झिल्ली में तोपा है। अब ये माता जी हा एक नाम तो मोला पता नहीं माता जी के है, एकदम बंदन कलर में है। जी। और का झिल्ली में ढके हुए में बहुत ज्यादा डस्ट पकड़ लेथे, जो कलर हेबे ना, वो बहुत सा ऐसे कलर, मतलब डस्ट पकड़थे, ये पाए के झिल्ली में ढक के रख दे एला। अच्छा, कहाँ जात भैया, के फीट के? ये जाही दुर्ग जाही, ये हेबे 13 फीट के। 13 फीट के। जी, ए तरफ अउ देखत हन भैया, अउ हवे? हाँ, ये मन हे सरस्वती, लक्ष्मी, कार्तिक, गणेश, ये वाले हरे। जैसे बंगाली मूर्ति बैठथे ना, वो रूप में बने हवे। ये भी जाही खुर्सीपार भिलाई में। अच्छा, जो तो दुर्गा के साथ में रही, माँ दुर्गा के साथ में। हाँ, जो नीला कलर की जो माता देखे हो आप मन है ना, वो ओखर सेट हरे हा। अच्छा। वो वाले के। जी, जी, बिल्कुल। ए साल कतेक ऑर्डर आए हे भैया? इस साल तो 65 मूर्ति का ऑर्डर है मोर पास। 65 मूर्ति। 65 मूर्ति का ऑर्डर है अभी। तो आप मन के पास छत्तीसगढ़ ले ही ऑर्डर आथे कि बाहर ले भी आत होही? मोर यहाँ हेबे अभी पाँच ठी मूर्ति छत्तीसगढ़ से बाहर जावत हे। अच्छा। जेमे हेबे गोंदिया हेबे, उड़ीसा हेबे, अउ कोरबा हेबे। अच्छा। अउ दो मूर्ति हे लांझी के हेबे। जी, जी। हमन देखथन भैया, वाकई में एक खूंड ला भी जैसे बनाथो आप मन, इधर राक्षस ला जैसे शेर हा खावत हे, खावत हे। एकदम असलीच के खूंड टाइप के लगथे, तो यहू ला कैसे टाइप के तैयार करत हो, का का कलर मिला के? अब ये तो कलर तो ऑरेंज हे अउ लाल कलर में हे। बाकी बताओ ना, भगवान हमन हाथ ला ऐसे बना के भेजे हेबे कि हमन कलर ला भी अगर कोई मूर्ति में रितो देबो ना, तो ऐसे मतलब अल्टीमेट कलर लगही यार कुछ। ये हमन ला बना के भेजे भगवान हा। जी, तो पूरा ये मिट्टी की पूरा मूर्ति है सब? हाँ, पूरा मिट्टी, पूरा मिट्टी हरे, हाँ। अच्छा, और ये वाला जो है राक्षस भी एकदम यूनिक लगत हे ए साल तो मोला। हाँ, ये राक्षस थोड़ा से ग्राहक की डिमांड से बने भाई कि मोर राक्षस ला थोड़ा सा खतरनाक ही बनाना है कि ये हिसाब से बनाओ एला। हाँ, बिल्कुल भाई, आप मन के वाह, ऐसे जो है मूर्ति देखत हन जो एकदम यूनिक लगत हे और लोगन मन भी जो है देखही जब पंडाल में तो ओमन ला भी लगही कि वाह, का मूर्ति बने हे। ये वाला मूर्ति बहुत बड़े लगत भैया, के फीट के होही? ये मूर्ति है 14 फीट के मूर्ति है, ये जाही डंडी लोहारा जाही है। डंडी लोहारा। हाँ। अच्छा। अउ एमे में अभी सिंगारे काम चलत हे बे, अभी कंप्लीट तो होए नहीं है अभी ये। अच्छा। मूर्ति ला लेगे बर जैसे समिति वाला मन आत होही तो पूरा आप मन ह गाड़ी में पूरा रखत ले आप मन के जिम्मेदारी रहत होही? हाँ, हमर गांव से निकलत ले पूरा जिम्मेदारी हमर रथे कि अभी मूर्ति में कुछ नहीं होना चाहिए। भाई, उतना महंगा महंगा मूर्ति ले जाथे, ओकर बाद वो मूर्ति के पीछे वो मन लाखों खर्चा करत हे। तो हमरो मन के में ये बनथे कि मूर्ति गांव से निकलत ले कुछ नहीं होना चाहिए। हमन तो मूर्ति ला चढ़ात ले बिल्कुल मूर्ति के सामने में रथन हमन। बारहों महीना काम चलत होही भैया आप मन के? हाँ, हमर काम तो बारहों महीना चलथे। जैसे कि अब ये माता जाही, फिर सरस्वती माता बनाना है, फिर दीपावली में भी नया चालू हो गया, लक्ष्मी मन बैठा के भी, वो भी काम हमन स्टार्ट कर दे बनाए के। ये वाला माता जी के बारे में बताहू, ये पियर पियर लगत कलर एखर। हाँ, ये माता जी हा जाही हमर भिलाई, खुर्सीपार में जाही है। अच्छा, के फीट के है भैया ये? ये 11 फीट की माता ही है। 11 फीट के माता है। जी, अब ये वाला तो आपन बताए रहो, रथ वाला ला। हो गया। यहाँ अतना कन मूर्ति देखे ना हमन हा, हाँ। सबसे ज्यादा कीमत के कतेक मतलब होही, जैसे एक आध लाख, 1.5 लाख? आप मन जो पहले सबसे फर्स्ट हम देखे हो ना, जो राम वाले मूर्ति है, बजरंग बली वाले हा, वो मूर्ति है मोर हरे 1,20,000 की। जी। बाकी अउ जो बड़े बड़े मूर्ति है तो समथिंग समथिंग वही 90-95 तक ये रेट है। तो आपके पास कुल कतेक कारीगर काम करत होही, मूर्तिकार? मोर यहाँ 15 कारीगर काम करत हे, जेमे गांव के चार आदमी है, बाकी पूरा बाहर के हेवे। जी, और एक चीज हेवे बतात में है, अगर कोई सीखना होही तो आप सीखे बर आ सकते हो, निःशुल्क हेवे, ओमे कोई पैसा कौड़ी नहीं लगे, खाना पीना भी मोर घर में खाना हेवे। और हो सकथे मैं आज जाए के दिन में मोर तरफ से मैं कुछ गिफ्ट अउ देथों मैं, हाँ। जी, ये बहुत अच्छा बात है भैया आप मन हा। और भैया तो नंबर बताए ही रहिस हे वीडियो के बीच में, ग्राम थनौद, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ में पड़थे संगवारी हो, अंजोरा से लगे हुए गांव है थनौद, और हर कोई जानथे थनौद गांव ला। तो भैया आज पूरा हमन ला मूर्ति दिखाइस हे, मूर्ति के बारे में बताइस हे। तो भैया बहुत बहुत धन्यवाद आप मन के, कीमती समय निकाल के समय दे हो, बढ़िया सुघर जानकारी दे हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय माता दी। जय माता दी की जय। ठीक।